आज मैं सबसूं पहली तो सरोकार मंच ने धन्यवाद दूं। जन सरोकार मंच टोंक ने मैं अंत सूं धन्यवाद दूं कि सेठिया जी री जन्म शती रे मौके मने बातचीत रो मौको दियो, जिणसूं म्हारे जकी सेठिया जी हूँ जको म्हारे संपर्क हो, वो आप मैं साझा करस्यूं। मने सेठिया जी री रचना, सेठिया जी री राजस्थानी भाषा री मान्यता वास्ते करियोड़ी कोशिशां और मेरे सारू म्हारे जकी वार्ता है, वो आपके सामने मैं राखणी चाहूँ। आपने मैं सबऊं पहली बताऊं कि भारत सरकार सूं पद्मश्री और राजस्थान सरकार सूं राजस्थान रत्न रो सम्मान पावणिया पद्मश्री कन्हैयालाल जी सेठिया, ज्यांरो जन्म 11 सितंबर ने राजस्थान रे चूरू जिला रे सुजानगढ़ कस्बा में हुयो। सेठिया जी जन्म व्यापारी हा, लक्ष्मी पुत्र हा। लक्ष्मी पुत्र हुवे जको व्यापार करिया करे। सरस्वती की उपासना और लक्ष्मी पुत्र। आता मधुआ ऊँट अणूता खाता, ईरे घोड़ां री के बातां धरती धोरां री, धरती धोरां री। हो नारा नागोरी हित ताता, हो नारा नागोरी हित ताता, मधुआ ऊँट अणूता खाता, इणरे घोड़ां री के बातां धरती धोरां री। मायड़ भोम माथे निछावर होण री भावना राखता थका सेठिया जी इणी गीत में आगे जकी चार लाइनां लिखी है, बे भी मैं आपने सामने राखणी चाहूँ कि बे को भाव कांई हो आपणी जन्म भूमि के वास्ते। तो बे ईं मायने लिख्यो है कि ई पर तनड़ो मनड़ो वारां, हो ई पर तनड़ो मनड़ो वारां, ई पर जीवण प्राण उआरां, ईरी धजा उड़े गिगनारां धरती धोरां री। हो ई पर तनड़ो मनड़ो वारां। आपां कने ई पर वारण ने और है कांई, को दियोड़ो ही जको है, वो तनड़ो मनड़ो। तो इकी कल्पना देखो, ई पर तनड़ो मनड़ो वारां, ई पर जीवण प्राण उआरां, ईरी धजा उड़े गिगनारां धरती धोरां री, ओ धरती धोरां री। इण गीत रे पछे मैं आजादी री लड़ाई और मायड़ रो माथो नी झुकण देवण री खण लियां। आपणा अठे जका महाराणा प्रताप जद लुकता छिपता बिखे ने भोगे हा, तो वांरो सटीक चित्राम सेठिया जी इण भांत खांच्यो, जिको आज ताईं नी लिख सक्या कोई। वांरी भावना देखो, सेठिया जी इणमें कियां लिख्यो है कि अरे घास री रोटी ही जद बन बिलावड़ो ले भाग्यो, नानो सो अमरियो चीख पड़्यो, राणा रो सोयो दुख जाग्यो। अरे घास री रोटी ही जद बन बिलावड़ो ले भाग्यो, नानो सो अमरियो चीख पड़्यो, राणा रो सोयो दुख जाग्यो। वो वर्णन बठा को है, जदे महाराणा प्रताप आजादी लड़ाई लड़ता लड़ता से कुछ गमाय नाख्या और जंगलां में रोवता घूमता फिरा, नासता लुकता छिपता। बी टाइम की जकी बांकी स्थिति को वर्णन कन्हैयालाल जी सेठिया खांच्यो है कि बे लिख्यो है कि मेलां में 56 भोग जका मनवार बिना करता कोनी। मेलां में 56 भोग जका मनवार बिना करता कोनी। सोने री थाळियां नीलम रे बाजोट बिना धरता कोनी। ए हाय जका धरता पगलिया फूलां री कंवळी सेजां पर, बे आज रुळे भूखा तिसिया हिंदवाणे सूरज रा टाबर, बे आज रुळे भूखा तिरसा हिंदवाणे सूरज रा टाबर। तो आपणे आजादी की लड़ाई वास्ते अठा का सूरवीर कितो त्याग करियो, आपरा सब राजपाट सुख भोग सब त्याग दिया। बीरे बावजूद आपां ने आजादी की लड़ाई बरसां जिंदगी में लड़ता आया आपां राजस्थानी, आज भी लड़ रिया हां। तो सेठिया जी सब चीज ने लेता थका ई लिख्यो है। आ कोनी के एक क्षेत्र लियो, बैंक ने हर क्षेत्र में सेठिया जी आपरो वर्णन करियो है आपके अंतस सूं। तो सेठिया जी रा गीत है धरती सूं जुड़िया बस्या, दिन उग्या ही जका नी जागे। आपणे अठे को नेम है, ब्रह्म मुहूर्त में उठे जको आदमी निरोगो रेवे। जका दिन उग्या पछे ही नी जागे, बाने सेठिया जी वो संदेश आपरी कविता में दिया बिना नी रिया। के दिन उग्यो रूंखड़ला बैठा पंछी जय जयकार करे। दिन उग्यो रूंखड़ला बैठा पंछी जय जयकार करे। रात बसेरो लिया बटाऊ उठ मंजला मनवार करे। रात बसेरो लियो बटाऊ उठ मंजला मनवार करे। परभात रे सीतराम री बाकी बानगी ही जकी चार लाइनां और देखो आप कि घर में परभात हो जावे, सूरज की उगाळी हो जावे, घर में कांई कांई चीज बणे। तो गोठ धुएं रा उठे घरां में, गोठ धुएं रा उठे घरां में, टाबर धूम मचावे है। गांव गिंवाड़ उछेरियो चौंको, बसिया भाज्या आवे है। ए सुबह सुबह का काम जका हुवे, जका को चित्रण सेठिया जी कलकत्ता में बैठ एकदम ठेठ गांव के गोरमे की चीज लिखी है। एक दिन उग्या पछे गांव में कांई कांई बणे, बे चीजां सेठिया जी वर्णन करियो है। इणी गीत में परभात रे बखाण रे सागे धरती माँ, माँ और धण रा भाव ही बे जगह लिखिया है। धण मतलब धणियाणी लुगाई। बे भाव सेठिया जी कियां लिखिया है, देखो आप। सुण देसड़लो हेला मारे, सुण देसड़लो हेला मारे, म्हारो लूण लजाई मत। सुण देसड़लो हेला मारे, म्हारो लूण लजाई मत। जीत सेहरो बिना बनाया, म्हारी कांकड़ आई मत। जीत सेहरो बिना बनाया, म्हारी कांकड़ आई मत। ऊभ उडीके, ऊभ उडीके माँ टीकण ने, धण सोळे सिणगार करे। ऊभ उडीके माँ टीकण ने, धण सोळे सिणगार करे। रात बसेरो लियो बटाऊ, उठ मंजला मनवार करे। के जको युद्ध क्षेत्र में जावे, बीने पाछी माँ और घर की लुगाई कियां उडीके, कियां सिणगार करे, बीके बधावणा वास्ते खड़ी रहे। बीने भी चेतावता थका मिनख लिख्यो है कि मिनख ने कमती नी मानणो। मिनख ने कमती नी मानणो, इण खातर मिनख बण सेठिया जी रा भाव इण बात बधाई गया कि मिनख बण्या पछे मिनख बणे तो बीरा भाव कियां होणा चाहिए। मिनख का भावां को वर्णन भी सेठिया जी करियो है। चार लाइनां आप रे सामने मैं बे भी राखणी चाहूँ। ये लिखियो है कि मैं थमूं जठे ही मंजला वे, मैं थमूं जठे ही मंजला वे, मैं खोज मांड द्यूं बे गेला। मैं थमूं जठे ही मंजला वे, मैं खोज मांड द्यूं बे गेला। मैं सुण्यो अणसुण्यो कर चालूं, नित मौज मिजाजण रा हेला। कुण जलमियो, कुण जलमियो म्हारी होड करे, कुण जलमियो म्हारी होड करे, धरती पर कोई जोड़ नहीं। मैं मिनख जठे ना पूग सकूं, बा रची राम जी ठोड़ नहीं। मैं मिनख जठे ना पूग सकूं, बा रची राम जी ठोड़ नहीं। तो मिनख में कितनी ताकत हुवे और मिनख कांई नहीं कर सके, बीरो हौसलो बुलंद हुवे और तो वो जच ज्यूं कर सके, इसी कोई ठोड़ कोनी जठे मिनख कीं नहीं कर सके। तो सेठिया जी मिनख रो हौसलो बधावण वास्ते भी आपरी रचना में लाइनां घाली, पण सागे ही जिका मिनख अधर उड़ता फिरे, वाने सेठिया जी चेताया बिना नी रिया। जका के आसमान में चढ़ियोड़ा उड़े नी, बेने ठा कोनी पड़े धरती पर कांई है, आपां को औकात कांई है, आपां कठे हां। बीने भी सेठिया जी चेतायो है। चेतावता थका सेठिया जी का जका भाव है, मैं ओरूं आपके सामने रखूं। सेठिया जी बीने चेतावण वास्ते लिख्यो है कि थारी के औकात बावळा, थारी के औकात बावळा, सूरज चांद तकायत री, जोत लूटे धोरां री, धूळां लुट लुट काया करे हरी। थारी के औकात बावळा, सूरज चांद तकायत री, जोत लूटे धोरां री, धूळां लुट लुट काया करे हरी। ऊपर सुपना, ऊपर सुपना, नीचे दाणा, क्यां बिन सरसी साच कही। ऊपर सुपना नीचे दाणा, क्यां बिन सरसी साच कही। उड़ पंछी गिगनार भलां ही, ढोई धरती बिना नहीं। उड़ पंछी गिगनार भलां ही, ढोई धरती बिना नहीं। उड़ण वाळा आदमी है नी, जका ने चेतो कोनी रहे कि मैं कठे कांई हां, म्हांकी औकात कांई है, बाने भी सेठिया जी चेताया बिना कत चूक्या। तो सेठिया जी जकी चीज ने देखी, जकी चीज ने भोगी, जठे बेने कष्ट हुयो, तकलीफ हुई के जठे कमी है, बठे बे आपरी कलम चलाया बिना कदी नहीं रिया, चाहे कोई बुरो मान्यो, चाहे भलो मान्यो। सेठिया जी आपरे गांव में सुजानगढ़ कस्बा में जद छुआछूत रो घणो रोळो चालतो, ऊंच नीच रा भाव हा, जातिवाद, शूद्रता, छुआछूत घणी चालती। बी टेम ही सेठिया जी पहला मिनख हा जका ईरो विरोध करता थका आपरे घरां जको हरिजन हो, बीरे हरिजन रे बेटा रे ब्याह में सेठिया जी खुद बरात में गया। यूं आपां ने आ महसूस हुवे के बाणिया को बेटो होता थका ही बेने कोई ऊंच नीच सूं कोई लेण देण नहीं हो। बे आ केवता मिनख मिनख सब बरोबर हुवे, सब भगवान रा रूप है, जात आपां की बणाईड़ी है। आदमी कोई ऊंचो नीचो नी हुवे। सेठिया जी का इत्ता मोटा भाव, बी टेम कई लोग बीरो विरोध ही करियो वेला, पण सेठिया जी कीं नी मानता, कद चूकता, कद धारिया। तो जठे बे कुप्रथा वां देखी, बठे बे विरोध करिया बिना नी रिया। बठे बे डंके री चोट, जागीरदारी जुल्म रो ही खुले खाते विरोध करियो। जी टेम, आपां तो आज की टेम की बात करां, जद सेठिया जी ए लिखणा शुरू करिया, बी टेम जागीरदारी प्रथा परवाण माथे ही, जागीरदारी प्रथा के मूंडागे कोई विरोध नी कर सकतो, कोई की ताकत नी है कि वो जागीरदारां विरोध करे। बी टेम जमीन बावता कोई, लाठ लेता कोई। तो सेठिया जी ओ विरोध देखियो कि पचावे तो कोई और लटावे कोई, आ बात कीकर सहन हो सके? इणरे विरोध में भी सेठिया जी चूक्या नहीं, न जमींदारां हूँ डरिया। बे लिखी कि हाड मांस चाम गाल खेत में पसेव सींच, हाड मांस चाम गाल खेत में पसेव सींच, लू लपट ठंड में से सबे दांत भींच। फाड़ चोक कर करे जोतणी रे बोवणी, बो जमीन रो धणी के ओ जमीन रो धणी, बो जमीन रो धणी के ओ जमीन रो धणी, कुण जमीन रो धणी? सेठिया जी ओ विरोध देखियो, अत्याचार देखियो, इरो विरोध करियो। जमींदार कांई करता कि खड़ी फसल करा कुड़क, खड़ी फसल करा कुड़क, भरे ब्याज बाणियो, बळद बेच ब्याज रे ब्याज ने उघाणियो। राज सीर चोर के करे करसणी, ओ जमीन रो धणी के बो जमीन रो धणी, कुण जमीन रो धणी? बापड़ा किसान को और करसाण को कुण धणी हुवे? राज बीकी सहायता करे, जका बेने कीं दे सके, किसान को कुण धणी हुवे? जणा ए सेठिया जी आ बातां लिखी कि जमीन रो धणी कुण, पचे कुण है, ए ले जावे कुण है, वो बहुत बड़ो अत्याचार है, इको विरोध करियो। बेने इको भी खामियाजो भी भोगणो पड़ियो, लेकिन बे डरिया कोनी, इको विरोध बरोबर करता रिया। जलम भोम रा बखाण ने रच्योड़ा सेठिया जी रा गीत आज ही जण जण रे मूंडे माथे। अठे रो मिनख मानवी आज ये ओळियां गावूं तो निगे आ जावे। बेंकी जकी जलम भोम की जकी आत्मा हूँ जुड़्योड़ी बा प्रीत ही नी, बीने बे कदे ही कलकत्ता में रे'र भी कठी नी भूल्या। बेंका शब्द रचना में जिता भी आयोड़ा है, बे आज राजस्थानी भाषा को शब्दकोश बण्योड़ा है। बेने ठेठ हूँ, माटी हूँ ठेठ शब्द उठावणा बेने पसंद हा, और बे जकी रचना आपरी रची, बे सब ठेठ माटी माथे जा रचड़ी है। कोई एक मने और बताऊं आपने, खुशी की बात है कि सेठिया जी कलकत्ता रेवता, लेकिन मने बड़ा लड़का जयप्रकाश जी सेठिया बतायो कि म्हारा पिताजी अठे कलकत्ता में रेवता, पण एक शीशी के मांय रेत भर्योड़ी राखता। मैं वाने पूछतो कि बापूजी, आ रेत केंकी है? तो म्हारा पिताजी मने केवता, आ रेत म्हारी जलम भूम सुजानगढ़ री है। मैं जद मुक्ति पाऊं, जद मैं स्वर्गवासी हूँ, आ रेत म्हारी काया रे नीचे बिछा दीजो, लाश के नीचे, म्हारी मुक्ति हुजी। तो बेंको भाव ओ हो कि मैं जलम भूम की रेत में मरूं, जलम भूम की रेत वास्ते कीं करूं। तो सेठिया जी का भाव हा जका जलम भूम सारू हा, तो जलम भूम खातर बे आ लिख्यो कि आ धरती गोरा धोरा री, आ धरती मीठा मोरा री, आ धरती गोरा धोरा री, आ धरती मीठा मोरा री, ई धरती रो रुतबो ऊंचो, आ बात कवे कुंचो कुंचो। ई धरती रो रुतबो ऊंचो, आ बात कवे कुंचो कुंचो। आ मायड़ संतां सूरां री, आ भीम बांकुरा वीरां री, आ मायड़ संतां सूरां री, आ भीम बांकुरा वीरां री, आ माटी मोठ मतीरां री, आ माटी मोठ मतीरां री, आ धूणी ध्यानी धीरां री। जुग जुग में आगीवाण हुया, हर गांव गली घमसाण हुया। जुग जुग में आगीवाण हुया, हर गांव गली घमसाण हुया। रूं रूं में छतरियां देवळ है, रूं रूं में छतरियां देवळ है, अमर जुझारां री थळ है। मिनख ने चेतावणी माळी रे मिसी। सेठिया जी साव साची मानता थका ओरूं एक जकी बेंकी रचना ही बा आपके सामने राखूं कि मिनख ने बे माळी रे ओळावे कियां चेतायो। माळी है जको सर्जना क्रिया करे, रचना करे कि वो रूंख ने पाळे, इने पोसे, बड़ो करे, टाबर के हिमड़ा साळ ज्यूं। तो माळी के मिस सेठिया जी मिनख ने कियो कि माळीड़ा मत चूंट, फूल तो आपे ही कुमळासी। माळीड़ा मत चूंट, फूल तो आपे ही कुमळासी। घड़ी स्यात ए और मुळक ले, फेर कदे नहीं आसी। ए घणा घणा घड़ी खांड और मुळक सके, ए तो मते ही कुमळासी, तू एने क्यों चूंटे? तू लेज्या पूजा थाळ आज तो, तू ले जा पूजा थाळ, आज तो खाली ही निर्मोही। सुण ले साची बात बताई, आगे तने न कोई। तू ले जा पूजा थाळ, आज तो खाली ही निर्मोही। सुण ले साची बात बताई, आज तने ना कोई। झरे जठे ही प्रभु रा पग है, झरे जठे ही प्रभु रा पग है, तपे बठे ही काशी। नाश कयां सूं हुए बावळा, कद राजी अविनाशी। मालीड़ा मत चूंट, फूल तो आपे ही कुमळासी। मालीड़ा मत चूंट, फूल तो आपे ही कुमळासी। इतनी बड़ी चेतावनी की बात की है। आपां फूल ने चूंटां भगवान के चढ़ावां, बे कहवे जठे ही तो फूल झरे बठे ही प्रभु रा पग है, और तपे बठे ही काशी है, तू एने क्यों चूंट चूंट फालतू एने नाश कर रियो है? माली के मिस जकी चीज चेतावनी सेठिया जी की, बीरी आपने मैं चार लाइनां सुणाई। अब संसार री नश्वरता रो बखाण भी बे करिया बिना कोन रिया। जीवा जूण में चेतावण मां सेठिया जी कदे ही कीं कसर कोन छोड़ी। संसार रे आवागमन रे चित्राम ने बे इण भांत राख्यो। आवागमन संसार रो मिटणो कोनी, मरणो अटल सत्य है। आ इने कोई लोप नहीं सके, इने कोई छुपाई नहीं सके। बी पर भी चार लाइनां सेठिया जी लिखी कि झर झर पाका पान झड़े, झर झर पाका पान झड़े, ए देखी आंखियां खेंखाती, ए देखी आंखियां खेंखाती, ए भिड़िया रूंख रा बण साथी, ए देखी आंखियां खेंखाती, ए भिड़िया रूंख रा बण साथी, पण रुत रो धीमू सूं धक्को, पण रुत रो धीमू सूं धक्को, ए सहले आंरी के छाती। होळे सी सहन करी करता, होळे सी सहन करी करता, ए डरता ऊपरा थळी पड़े। झर झर पाका पान झड़े, झर झर पाका पान झड़े। वो तोड़े पीळा पान, वो तोड़े पीळा पान जको वो सागी कूंपळ नुई घड़े। वो तोड़े पीळा पान जको वो सागी कूंपळ नुई घड़े। और झर झर पाका पान झड़े, झर झर पाका पान झड़े। वो संसार को साच है, जको आयो बीने मरणो पड़सी। मौत नगारो सिर कूटे, आपणे कोई बदनाम गाया करे, तो आ अटल सत्य है, साच है कि जिको जलमियो बीने जावणो है, लेकिन जावण के साथ ही मिनख की जूण में 84 लाख जूण काट रा मिनख का जूण मिले, ईरे मांय जको मिनख ऊजळो चोखो सत को काम कर जावे, बीने लोग झुरे। आज सेठिया जी ने 101 बरस हुगा, पण लागे इयां कि सेठिया जी आपां के सागे है। सेठिया जी की प्रेरणा, सेठिया जी को संदेश, सेठिया जी को हेलो, सेठिया जी की चेतावनी हमेशा आपणे सागे रहे। आपां इयां लागे सेठिया जी आपणे सागे है। वो सेठिया जी जकी भावना आपां ने भर गया है, बीने आपां ने जीवती राखणी है। मान्यता खातर इतनी देर तो मैं बेकी रचना माथे बात करी। सेठिया जी को जीवन हो जको राजस्थानी भाषा री मान्यता खातर समर्पित हो। राजस्थानी भाषा री मान्यता खातर बे आखी जूण खपाई, कदी बे ईं मायने कोताही कोनी करी। मान्यता खातर बे इंदिरा गांधी ताई मिलिया, पण भेरू सिंह जी ने भी एक बार बे आपरो कागज लिखियो, भाषा री मान्यता खातर भेरू सिंह जी ने पाती लिखी। बा पाती मैं आपके सामी रखूं कि बे लिखियो कि आप सरीसा लूंठा नेता म्हारे देश दीवाण, आप सरीसा लूंठा नेता म्हारे देश दीवाण, मायड़ भाषा री दुर्गत रो कांई करूं बखाण। आपने किसी ठा कोनी म्हारी मायड़ भाषा री दुर्गत है, बीरो आपरे सामे कांई बखाण करूं कि मने आपरा वचन दियोड़ा सदा रवे है सींत, मने आपरा वचन दियोड़ा सदा रवे है सींत, मने भरोसो आप पाळस्यो रजपूतां री रीत। सेठिया जी बखारता थका कियो कि मने भरोसो है आप पाळस्यो रजपूतां री रीत। 8 करोड़ पूतां री मायड़, 8 करोड़ पूतां री मायड़ बणी दरोगण आज, 8 करोड़ पूतां री मायड़ बणी दरोगण लाण, न्याय करणिया हुर नसीता सूता खूंटी ताण। आज भी आपणे सागे आ स्थिति है। आपणे घणा ही अठूं चुणीजर सांसद जावे, विधायक जावे, अठूं बठे गया पछे अठे रेवे जिते तो आपां कने वादा करे कि मैं मायड़ भाषा वास्ते सब कुछ करस्यां, लेकिन आपणा अठूं विधानसभा में सर्वसम्मति हूँ पारित हूर जको संकल्प 2003 में गयो, आज 17 साल हुगा, वो संकल्प बठे ज्यूं को त्यूं पड़्यो है। कोई बीकी पैरवी करण वाळो कोनी। उण सेठिया जी आ बात लिखी पहली, न्याय करणिया हुई नचीता सूता खूंटी ताण। एक गीत लिखियो कि मैं एक गीत धरती धोरां री गावे सो संसार, म्हारो एक गीत है धरती धोरां री गावे सो संसार, मायड़ भाषा री आ खिमता पूगी समदां पार। म्हारी जकी रचना है, मैं एक गीत लिखियो धरती धोरां री, वो समदां पार आज गाईजे। तो म्हारी भाषा में कित्ती ताकत है। मायड़ भाषा री आ खिमता पूगी समदां पार, रच न सके कोई भाषा में, रच न सके कोई भाषा में इसो फूटरो गीत, शब्द शब्द चित्राम अनूठा, हर ओळी संगीत। कितनी बड़ी कल्पना करी है कि हर शब्द शब्द चित्राम अनूठा, हर ओळी संगीत। थांसूं पहली हुया जका बे म्हारा देश दीवाण, साव भूलगी बाने पीढ़ी, कोनी रही पिछाण। कि आप हूं पहली जका भी अठे मुख्यमंत्री जका दीवाण बण्या, बाने लोग भूलगा, बाकी कोई पिछाण नहीं रही है। फेर इयां ही नहीं करेला थाने कोई चीत। चैलेंज दियो है कि फेर इयां ही नहीं करेला थाने कोई चीत, दियां मान मायड़ ने, लेस्यो आप काळ ने जीत। आ सेठिया जी कोई बख्शिया कोनी, मायड़ भाषा वास्ते जित्ती बे कोशिश करणी जित्ती करी, कठे ई बे पाछ कोनी राखी। तो बे जकी मायड़ भाषा री मानता खातर जकी कोशिशां करी, बे आपरो जीवन ईं में होम्यो। मान्यता खातर घणी लड़ायां लड़ी, अबखायां झेली। मने ई जद म्हारो कागज आवतो, बिना मायड़ भाषा री मान्यता रो हवालो बिने दियां बिना म्हारो कागज कदी पूरो नहीं होतो। जित्ता भी मेरा कागज आवता, बां मांय मायड़ भाषा रो बांको दर्द अवश्य बोलतो। मने याद है कि मैं सेठिया जी ने एक कागज लिख्यो 1986 में, बे एक आपरो एक मायड़ रो हेलो किताब लिखी, बीं में बे थोड़ा निबळा सा पड़्या कि मैं बूढ़ो हुई गयो और म्हारो अब अंत नेड़ो आई गयो। और मायड़ भाषा री मान्यता रो मुद्दो है, बीड़ो है, उठावणिया कोई है कोनी। और मने दुख है कि आ म्हारी जकी सेवा करियोड़ी है, म्हारी जकी जोत जगायोड़ी है, बुझ गई। मैं बांका ये शब्द पढ़िया, ने मैं बांने चार लाइनां पाछी दोहां में लिखी। मैं लिख्यो, मायड़ रो हेलो पढ़ियो, मायड़ रो हेलो पढ़ियो और बीं में लिख्यो, बे म्हारी बात लिखी कि म्हारी बात मैं लिख रही हूँ दर्द। मैं लिख्यो बांने, मायड़ रो हेलो पढ़ियो और सुणज्यो म्हारी बात, हेलो निमळो नी पड़े, पड़ो भलाई हाथ। हेलो निमळो नी पड़े, पड़ो भलाई हाथ। बूढ़ो कवि रो तन हुवे, बूढ़ो कवि रो तन हुवे, शब्द न बूढ़ा होय। आंख्यां पाणी छिड़कियो, आ पोथी पढ़ियां पछे पूत सके नहीं सोय। बूढ़ो कवि रो तन हुवे, शब्द न बूढ़ा होय। मैं बांने लिख्यो कि आ पोथी पढ़ियां पछे पूत सके नहीं सोय। आंख्यां पाणी छिड़कियो, थे आंख्यां पाणी छिड़कियो और दीवी नींद उड़ाय। मायड़ रो हेलो पढ़ियां लागी अंगां लाय। आपरो वो जको कमजोरी को शब्द मैं पढ़ियो हां, म्हारे अंगां अंगां लाय लागी। निर्भय नींद तुड़ाई दी, थे निर्भय नींद तुड़ाई दी, है थारो एहसान। एकण हू दिरवावस्यां मायड़ भाषा मान। थे राजा रजथान रा, थे राजा रजथान रा, म्हे हां 8 करोड़, मायड़ मान दिरावस्यां केवां मूछ मरोड़। मैं वो कागज बांने 1986 में लिख्यो सेठिया जी ने। तो सेठिया जी वो कागज पढ़ियां पछे मने पाछो कागज लिख्यो कि मने खुशी है कि कोई हेलो सांभळियो है तो सरी। और मैं आपने बताऊं कि बीं कागज रे पढ़ियां रे बाद में सेठिया जी, म्हारो छोटो भाई है प्रवीण, बीरो ब्याह 1992 में सुजानगढ़ करियो मैं। तो मैं बांने एक राजस्थानी भाषा में छप्योड़ी कुंकू पत्री बांने तीन मैंगो लेण कलकत्ता भेजी कि मैं भी म्हारे भाई री कुंकू पत्री म्हारी मायड़ भाषा में छपाई हूँ, आपने खुशी वेला। बा कुंकू पत्री बांने मिली और मैं आज तक अचंभो कर रियो हूँ कि बांने कुंकू पत्री मिलता ही बे बठूं कलकत्ता हूँ म्हारे भाई की शादी अटेंड करण वास्ते अठे अड्डे पधारिया, म्हारे गांव घरां आया। और सागे आपके बठूं बंगाल की एक मान्योड़ी राइटर ही डॉक्टर राधा जी भालवटिया, बांने सागे लेर आया। अठे आर म्हारे घरे मने आशीर्वाद दियो कि मने खुशी हुई, पण बे मने देख र आ खिवी कि मैं जाण्यो कोई तू ही म्हारे उम्र आळो हुलो, पण तू तो म्हारे जयप्रकाश आळ जियां टाबरियो है, पण मने खुशी है कि थारे मन में ही म्हारे जित्ती पीड़ है। तो मने बे आशीर्वाद दियो कि थारी पीड़ा ने जीवती राखीजे, मैं तने ओ ई आशीर्वाद देण आयो हूँ। हालांकि म्हारे घरे बे भोजन मिठाई इठाई कीं नहीं ली, बाजरा री रोटी फळियां को साग ही खायो। तो बे भालवटिया जी फळियां को साग खावती बगत पूछ्यो सेठिया जी ने कि सेठिया जी ये क्या है? बे तो फळियां को साग कदी खायोड़ा कोनी। कियो सेठिया जी ये क्या है? तो सेठिया जी कियो कि राधा जी ये राजस्थान का मेवा है, मेवा। आप क्या समझती हो इसको? ये राजस्थान का मेवा मिलता कहाँ आपको? तो बांने इस चीज को इतो गर्व हो कि मैं राजस्थान की सब्जी खा रियो हूँ, राजस्थान आयो हूँ और मैं कोई ने आशीर्वाद देवण आयो हूँ। इतो बड़ो आदमी म्हारे घर आयो और ज्यां दिनां में म्हारे गांव में कोई कार आती ही कोनी, वे कार लेर आया जद म्हारे गळी में मोहल्ला में सगळे रोळो होगो कि कुण आया है। मैं कियो, ए कन्हैयालाल जी सेठ ही आया जका लिखी धरती धोरां री। तो लोग कियो, बे आदमी अठे आ सके के? अब मैं कियो, सामने रूबरू है सगळा, बां हूं बात करी। और बित्ता बड़ा आदमी के कोई कीं मतलब वो नहीं हो घमंड के मैं किसे आदमी हूं, कांई बात कर रियो हूं, सगळा हूं बे बातचीत करी, सगळा लोग बांने धोक प्रणाम दिया। कित्ती खुशी की बात है, आज भी बे लोग याद करे कि म्हारे गांव में सेठ जी का पगलिया पड़्योड़ा है, अठे पधार्योड़ा है। तो बे मायड़ भाषा वास्ते इत्ता हेताळू हा, इत्ती टेम निकाळता, बे मायड़ भाषा वास्ते और भी जकी चीजां लिखी, बां हूं कोई मैं थोड़ी सी आपने बताऊं कि खाली धड़ री कद हुवे, खाली धड़ री कद हुवे, चेहरे बिना पिछाण। खाली धड़ री कद हुवे, चेहरे बिना पिछाण, मायड़ भाषा रे बिना क्यांरो राजस्थान। बांने अतो दर्द हो कि खाली धड़ री कद हुवे, कठे उपमा करी है, खाली धड़ री कद हुवे, चेहरे बिना पिछाण। जिका को चेहरो ही नहीं है, बीं पिछाण कियां हुवे कि वो आदमी कुण है, आदमी हो, लुगाई, कांई है। खाली धड़ री कद हुवे, चेहरे बिना पिछाण, मायड़ भाषा रे बिना क्यांरो राजस्थान। आपणी मायड़ भाषा ही नहीं है तो राजस्थान कैवतां म्हाने शर्म आवे कि राजस्थान क्यांरो। अब ठीक है, राजनीति री डीठ स्यूं बण गयो राजस्थान, राजनीति री डीठ स्यूं बण गयो राजस्थान, पण निज भाषा रे बिना ओ लागे निष्प्राण। खुद री भाषा नहीं है तो इणमें म्हाने तो ओ लागे जीवती लाश है, निष्प्राण है। तो आगे बे इणी लिख्यो है कि भाषा है संजीवनी, भाषा है संजीवनी, जे कोई हड़मान, या वो उठ बैठो हुवे लिछमण राजस्थान। कित्ती उपमा करी है कि भाषा है संजीवनी। संजीवनी, आपां के राम के रावण के युद्ध चाले हो, लक्ष्मण जी के शक्ति बाण लाग्यो, लक्ष्मण जी निष्प्राण हुयोड़ा हा, बठे बे सुखेन बैद जी लंका हूं हनुमान जी बांने उठा लियाया, बे बांने उपचार बतायो, कोई संजीवनी बूटी ल्यार के लगावे तो जी सके, पाछा चेतना आ सके। बा संजीवनी बूटी ल्यावण आळो अठे हनुमान कुण है आपणे राजस्थान में? सेठिया जी आ कियो है कि ल्यावो उठ बैठो हुवे लिछमण राजस्थान, भाषा है संजीवनी जे कोई हड़मान, ल्यावो उठ बैठो हुवे लिछमण राजस्थान। कित्ती बड़ी उपमा करी है कि निज भाषा री लख दशा, निज भाषा री लख दशा उठी काळजे हूक, कविता मांडी रगत स्यूं, कही साच दो टूक। आ जकी मैं कविता मांडी हूं, म्हारे खून हूं मांडी हूं, रगत हूं मांडी हूं, एकदम साच दो टूक कही हूं। कोनी सस्ती रागळी, कोनी सस्ती रागळी, आ है परतख पीड़, मायड़ भाषा पर पड़ी आर अणूती भीड़। कुण मेटे इन्याव ने, कुण मेटे इन्याव ने भोम नी छतरी आज, कुण मेटे इन्याव ने भोम नी छतरी आज, मीरां रा गिरधर कठे राखे सत री लाज। आज बे कठे मीरां का गिरधर, जका ई सत की लाज राख सके। मने यां लागे कि आज आ भोम नी छतरी होगी, अठे कोई छतरी रियो कोनी, जको आण बाण वास्ते मर मिट सके। कि बिना मान्यता मीरां री माँ, बिना मान्यता मीरां री माँ किण ने दर्द बतावे। अरे निज री जांघ उघाड़ियां निज ने लाज घणेरी आवे। जूझो, जूझो हक रे खातिर, थे मत मिनख जमारो हारो, 8 करोड़ बण्या थे गूंगा, कियां हुसी निस्तारो। सेठिया जी कित्ती बड़ी बात की है कि जूझो हक रे खातर, थे मत मिनख जमारो हारो, 8 करोड़ बण्या थे गूंगा, कियां हुसी निस्तारो। इरो निस्तारो तो कियां हुसी, इको सोच में करता करता देख लियो। आपां ने आ चीज भोळायगा कि इकी मान्यता वास्ते थाने जूझणो है। और आज भी आ स्थिति है कि आपां आंदोलन करां, लेकिन आपणे आंदोलन ने राजस्थान का वासी कितनी मदद करे। सगळा जणा आपां बार फेसबुक पर लिखां तो कमेंट आ जी, लाइक कर दई, लेकिन आंदोलन करण चालां जणा आदमी सोई कोनी है। तो जद ताईं आपणो राजस्थान ये आपणी भाषा वास्ते नहीं जागी, बठ ताईं ई भाषा की मान्यता मिलणी मुश्किल है, क्योंकि कीरे अड़ी पड़ी है। कुण बिना माथा भिड़ाया कुण सुणे बीरी? आज प्रजातंत्र में माथा की इज्जत हुवे, माथा की कदर है। तो घणी चीजां लिखी वे मायड़ वास्ते, एक थाने और सुणाऊं बांकी। नहीं सुवारथ कोई म्हारो, नहीं नांव री भूख। सेठिया जी कियो कि नहीं सुवारथ कोई म्हारो, नहीं नांव री भूख, बिना मान्यता मरु भाषा री गंगा ज्याई सूख। बिना मान्यता मरु भाषा री गंगा ज्याई सूख। वीर भूमि री त्याग भूमि री नहीं रवेली ओप। वीर भूमि री त्याग भूमि री नहीं रवेली ओप। बिना मान्यता जन भाषा ने कीरत जासी लोप। बिना मानता जनभाषा ने कीरत जासी लोप। 8 करोड़ मिनखां री पीड़ा, म्हारे हिव री पीड़। 8 करोड़ मिनखां री पीड़ा, म्हारे हिव री पीड़। नहीं एकलो, म्हारे लारे अणगिण जन री भीड़। मने वो विश्वास हो कि म्हारे लारे अणगिण जन की भीड़ है। ठीक है, बे आपको भरम लेगा सागे। जे मैं एक पाड़ दियूं हेलो, तो बे विश्वास हूं कियो कि जे मैं एक पाड़ दियूं हेलो, कोटा जैसलमेर, जोधाणो मेवाड़ जाग ज्या, जयपुर बीकानेर। गांव गांव स्यूं कागद आवे, पर मने बुलावे लोग। नहीं रही पण जोत नैण में, काया नहीं निरोग। लोग मने गांव गांव बुलावे, ज्यों सही बात ही, सेठिया जी ने तो लोग अडीकता के म्हारे आ जाए तो धरती पवित्र हो जाए। पण बे लिखियो है कि नहीं रही पण जोत नैण में, काया नहीं निरोग। थे समझो जिण ने चिणगारी बण जावेली लाय। मती थथोपा द्यो थे म्हाने, करो बगतसर न्याय। पंजाबी ने हरियाणो ली, पंजाबी ने हरियाणो ली दूजी भाषा मान। मती गमावो पाड़ोसी रे आगे म्हारी शान। मती गमावो पाड़ोसी रे आगे म्हारी शान। मत समझ्या थे अणभणिया है राजस्थानी ठोठ। मत समझ्या थे अणभणिया है राजस्थानी ठोठ। बाने ठा हिंदी पोथ्यां में कठे बाज री मोठ। बाने ठा हिंदी पोथ्यां में कठे बाज री मोठ। ए शब्द कठे लादे? और राजस्थान में ही लादे। राजस्थान कोई खावे, राजस्थान में ए शब्द ला सके। जका अठे रा लोक देवता, जका अठे रा लोक देवता, लोक नीत, लोक गीत तिवार, बां सगळां रे साथ जुड़ेड़ी म्हारी जीवण धार। जका अठे रा लोक देवता, लोक गीत तिवार, बां सगळां रे साथ जुड़ेड़ी म्हारी जीवण धार। ढोला मारू प्रेम कथावां, ढोला मारू प्रेम कथावां, मूमल नैणां नीर। नहीं दूसरी भाषा में है बांरी अंतस पीड़। जका आपणा गीतां में अंतस की पीड़ आवे, बा कठी दूसरा गीतां में कृत्रिम हो सके है। जकी चीज सामी आवण की तो सिर्फ क्षमता है तो राजस्थानी भाषा में ही है, प्रयोग करण की। राजस्थानी भाषा ही दर्शा सके। राजस्थानी भाषा में आदमी झुंझार हो सके, राजस्थानी भाषा में बिड़द आवणो आदमी शहीद हो सके। आपणा अठे जको त्याग, आपणा जका संस्कार है, दुनिया में कठी लादे? आपणे धरती खातर पन्ना आपरे पूत रो बलिदान कर दियो। आज कोई माँ आपरो बेटो बलिदान कर सके आपरे राज ने बचाण खातर? पन्ना की छाती की हिम्मत देखो, आपरो बेटो बलिदान कर दियो। पद्मिनी की हिम्मत देखो, आपकी इज्जत सत बचाण वास्ते 700 राणियां जोर करना कियो। अठे आंगली आंगली चीजां होयोड़ी है राजस्थान में, दूसरा कठी प्रदेशां में मरिया नहीं लादे। तो बठे कठे सरकंडा खींपा, कठे मतीरा फोग, कदे खेजड़ा रोहिड़ा बे, ज्यांरी छाय निरोग। कठे बठे सरकंडा खींपा, कठे मतीरा फोग, कठे खेजड़ा रोहिड़ा बे, ज्यांरी छाया निरोग। इसे रूंखड़ा ही कोनी लादे कठी। आपणे खेजड़ा रोहिड़ा, रोहिड़ो कठे लादे? राजस्थान में रोहिड़ो, खींपड़ो, खेजड़ो और नीमड़ो। आपणे राजस्थान को रतन है खेजड़ी। बिना पाणी, बिना कीं खेवट के निपजे और जका खोखा सांगरियां लागे, वे आज हजारों रुपया किलो बिके। कांई करे कश्मीर की बिदां में आपणे मुन्ना के। बिना पाणी, बिना खेवट करियां सांगरियां लागे, हजारों रुपया किलो बिके। केर लागे, हजारों रुपया किलो केर बिके। आपणी धरती की कोई तुलना कर सके? तो कठे केर सांगरी काकड़ियां री मीठी घणी सुवास, केर सांगरी काकड़ियां री मीठी घणी सुवास, ऊंट मोरिया कुरज कमेड़िया करे अठे ही वास। आपणे धरती में मोर भरिया पड़िया है, ऊंट भरिया पड़िया है, कुरजां अठे रेवे, कमेड़िया अठे लादे, दुनिया में कठी टिकाव नहीं है। ई धरती को कितो गर्व, वो अब आपां गुमान करां। कियां हुवेलो टाबरिया ने निज धरती रो ज्ञान, राखी चावो जड़ां जीवती तो द्यो मायड़ ने मान। इको एक ही है कि आपणी जड़ां ने जे जीवती राखणी है तो मायड़ भाषा ने मान देवणो पड़ी। मायड़ भाषा रे मान बिना आपणे राजस्थान री कोई पहचान नहीं है। और सेठिया जी ने जकी जिंदगी आपकी बे अठे मायड़ भाषा वास्ते होमी, बेने समर्पण करता मैं भी अठे एक म्हारे मानीता गुरु है लक्ष्मणदान जी कविया, जका अखिल भारतीय राजस्थानी भाषा मानता संघर्ष समिति अठे बणार पूरा भारत में नहीं, विदेशां ताईं, अमेरिका में जियां प्रेम जी भंडारी तक आपणी शाखावां चलावे। राजस्थानी भाषा री मानता वास्ते मैं जग्यां जग्यां विधानसभा में धरना दिया, जिला स्तर पर धरना दिया, संभाग स्तर पर धरना दे रिया, ज्ञापन दे रिया। आ बात कोनी है जोत बुझ गई वे, जोत बीं हूं ज्यादा सवाई जग री है। पण राजनेता ए आपणी बात ने कदे नहीं सुणे। कारण वो है कि आपां पूरो आंदोलन पूरा देश प्रदेश स्तर पर नहीं कर सकिया, लोगां में जागरूकता नहीं है। आज लोग कहवे कि राजस्थानी भाषा हूँ मान्यता मिलण हूँ आपां ने कांई फायदो है। मैं कहूँ जका आज पेपर हो रिया है, बाहरों लोग आ रहा, अठे आपणे धणी बण जावे। जे आपणी भाषा की मान्यता को सवाल आ जावे तो भाषा में आपणो पेपर आवे तो दूसरा देश वाला अठे आर कहते हैं आपकी अठे बे पंचायतियां करे। राजस्थानी जका ने आई, बीरो चुनाव हुई, कोई नौकरी में जाई, तो आपां आ कहवां कि आपणी भाषा ने मान्यता मिल जावे, तो दूजा आपणा बाहरूं आवेड़ा जका वो खुलो खेत पड़ियो बिना बाड़ को, इन चरे नहीं, बे चरणा बंद हो जावे। सेठिया जी को सपनो वही है कि म्हारी भाषा ने मान्यता मिले। आज मैं की 101वीं जन्म शती माथे मने जको मौको दियो है बोलण को, वो मंच, मैं ई मंच रो घणो घणो आभारी हूँ। मैं आ ई कहूँ सबने, म्हारो संदेश वही है कि सेठिया जी ने अगर शांति पुगाणी है, वे स्वर्ग में बैठा जरूर है, लेकिन वे आत्मा में शांति नहीं है। बेने आत्मा में शांति पुगाणी हुवे तो राजस्थानी भाषा री मान्यता वास्ते आपणे एक आंदोलन, बड़ो आंदोलन छेड़नो पड़ी, राजनेतावां ने मजबूर करना पड़ी। आज आपणी प्रदेश में द्वितीय राजभाषा क्यों नहीं बण रही है राजस्थानी? जद कि सेंटर में अबार वो आई गयो पढ़ाई के मांय कि प्रादेशिक भाषा में पढ़ाई कर सके, तो आपां प्रादेशिक भाषा वास्ते, मान्यता वास्ते कम कम विधानसभा पर तो धरना देवां कि दूसरी आपणी राज्य भाषा माथे आपणे करो, मायड़ भाषा माथे दूसरी भाषा मान लियो अठूं विधानसभा वाला। तो आपां ने वो निवेदन करूं मैं आप सबने, इण वास्ते सगळा एक रूप हूर आंदोलन में कूदो या सरकार ने मजबूर करो, पोस्ट कार्ड देवो, ज्ञापन देवो, धरना देवो, प्रदर्शन करो, भाषा की मांग करो। भाषा आपणी शान है, भाषा ही आपणो जीव है। मैं आपने इतो ही कह म्हारा शब्दां ने विश्राम देणी चाहूँ। जय राजस्थान, जय राजस्थानी, जय कन्हैयालाल जी सेठिया।